जेजूची शेतांत धन्यान बरें बी वंपलेली आणि दुस्मनान नेर वंपलेली प्रवादी ओपार आज शिसांचे विनतीक लागून तो विवरून सांगता. अप्रूप तरान जेजून विवरली ओपार शीद आणि स्पष्ट आसून विवरणाक विवरण गरज दिसना. हे ओपारींत आणि ताच्या विवरणांत मनशा पुता आणि देवसारामध्ये, बऱ्या आणि वाईटामध्ये, सर्गींच्या राजाच्या भुरग्यांमध्ये आणि देवसाराचे पिळगेमध्ये, नीतिवंत आणि खोट्यामध्ये निरंतर झुज व जटापटी व विरोधपण चलूनच आसचे दिसून येता. तरी मनशापूत संपूर्ण तरान वाईटाचेर अधिकार आटापता. देवाच्या राजांत वाईटाक खोटेपणाक आणि पातकाक वळतल्यांक बिलकुल अवकाश ना. कित्याक राजा विरोध काम करतात ती राजाचें बरेपण राजाच्या सांद्यांक मेळचें आडायतात. मनशापूत शेवटाच्या दिसांनी असल्या विरोध संपूर्ण जैत आपणायतलो आणि तांचो नाश करतलो म्हणलें सुवार्थेंतली ओपार आणि तिचें विवरण शिकोवन दिता. राजाच्या भुरग्यांची विंचोवन वाट आणि चाल सुवार्थ आज स्पष्ट करता. सारकें पळयल्यार हांगासर सुरवेर तावन शेवट पर्यंत सगळें मांडून हाडचें मनशापुतानच. देखून पयल्यान पयलें मनशापुताचे शिकोवणे प्रमाणे ताच्या पाटलाव्यांनी जिवीत मांडून हाडच्याक आणि वाईटा विरोध झुजच्याक ताची ओपार एक जागवणे बरीत उलो.